का राह तकींदे थी रात गुज़रे, सूर सलींदे थी रात गुज़रे। तुझे ना है तुझे यादुनि सां हाल ओरींदे थी रात गुज़रे। साईं मुंहिंजा किंजर खां कारूंजर, केटी बंदर खां कश्मीर, लाड़ उत्तर काछो कोहिस्तान ऐं समूरी सिंध में रहंदड़ मानाइतनि खे मुसाफ़िर उबैदे तरफ़ां अस्सलाम वालेकुम। साईं मुंहिंजा अॼु वांदिकाईअ में वेही पेन पन्नू खणी कंहिं बेवफ़ा जी यादि में ॿ अखर चिटियमि। इल्तिजा तुंहिंजे यादुनि खे ए बांवरी बरसाति जे वसंदड़ ऐं ख़ूबसूरत मौसम ते पखी बि हिक ॿिए खे मुबारकूं ॾेई रहिया आहिनि। जुड़ाली मौसम में उॾामंदे केॾा न ख़ुशि नज़र पिया अचनि। ईअं पिया चवनि मोटी मलंग पंहिंजे बाग़ वञ। हिननि खे एतिरो ख़ुशि ॾिसी मुंहिंजे दिलि में घुमण जा अनेक रंग निकिरी पिया आहिनि, पर घुमण लाइ ॻोठ जी ॿनी ॾाढो यादि पई आहे। हाय बांवरी तूं ॼाणी थी, ॻोठ जी ॿनीअ सां मुंहिंजूं अनेक यादूं जुड़ियल आहिनि। उन जे ॻोठ खे हमेशह अलविदाई करण में बि त तुंहिंजूं ई नवाज़िशूं आहिनि। न चाहींदे बि उन जे ॻोठ मां जुदाईअ जो जाम पीअणो पियो। जिते नंढपण जा ख़ूबसूरत ॾींहं गुज़रिया हुआ, माज़ीअ जूं यादूं उन जे शाम जे हसीन चहिरनि में, महबूब चहिरनि जा दिलि सां दर्शन करण में बि घणो ई यादि अचनि पिया। तो ईअं छो कयो बांवरी, कंहिं पल लाइ बि तोखे क्यास न पियो। मञा थो लिखण लाइ मुंहुं मोड़ियो हुउमि, तोखे चयो हुउमि न लिखंदुसि, पर ऐं बांवरी अहिड़े मन मोहींदड़ माज़ीअ जे वक़्त खे यादि करण ते बि तुंहिंजी ई यादि मजबूर कयो आहे। मुंहिंजे अखियुनि में नंढपण जे दोस्तनि जूं तस्वीरूं डोड़ी पयूं आहिनि। माज़ीअ जा सभु रंग हवा में उथली पिया आहिनि। दिलि उदास थी पई आहे, जीअं पखी पंहिंजे आखेरे जो वठियल वण ॾिसी उदास थी वेंदो आहे। हा, हिन पल सिंध जे अॾे फनकार सरमद सिंधीअ जो गानो मुंहिंजे ज़हन में तरी आयो आहे। चेट में चई वियो ईंदुसि मां, पर कती बि गुज़री वई। हीअ मुंद बि हथनि मां गुज़री वई, साजन जी ख़बर न पई। बसि अखियुनि मां आब वही पियो आहे, सारे सॼो माज़ी मूं अॼु ॾाढो रुनूं। तुंहिंजे यादुनि लाइ बसि एतिरो चवंदुसि, तूं बि ए बांवरी का बाज कर। जल पंहिंजे यादुनि खे, हाणे मूं में बिझलो नाहे रहियो।